यो व्हाट्स अप गाइस, आज हम रिएक्शन करने वाले हैं न्यौले ढांडा वाला के वॉमिट ऑन पेपर गाने पे। बहुत विवादित और ट्रेंडिंग में गाना चल रहा है भाई ये। तो देखते हैं न्यौले ढांडा वाला भाई ने क्या क्या अपनी मन की सब बातें पेपर पे उतारी है। So let's check out this song. Samara Underground. Wrapper चाहवै बनना हर कोई, लफ्ज़ां में जानी। शायर पैदा ही होते हैं, उसकी कोई दुकान नहीं। जिस दिन मैं पहले लाइन में तोड़ दिया भाई ने। रैपर बनना चाह रहे लेकिन लफ्ज़ां में आवाज़ नहीं, आवाज़ में दम नहीं, जान नहीं भाई। रैपर तो यहाँ सब, हर एक बंदा दूसरा बनना चाह रहा है, लेकिन उनके अल्फाज में, उनके शब्द में कोई वजन नहीं। Samara Underground. Wrapper चाहवै बनना हर कोई, लफ्ज़ां में जानी। शायर पैदा ही होते हैं, उसकी कोई दुकान नहीं। जिस दिन मैं चला जाऊंगा हो पैदा होते हैं, उसकी कोई दुकान नहीं। भाई, शायर पैदा होते हैं, तुम दुकान से खरीद नहीं सकते टैलेंट, वो बात, वो शायराना अंदाज नहीं तुम खरीद सकते किसी दुकान से। Samara Underground. Wrapper चाहवै बनना हर कोई, लफ्ज़ां में जानी। शायर पैदा ही होते हैं, उसकी कोई दुकान नहीं। जिस दिन मैं चला जाऊंगा, होना तुम हैरान भी। और मौत मांगेगा रै मेरे बिना रैप हरियाणवी। गंगा जी से नाहीं सुने मैं बिस्मिल्लाह खान नी। बॉर्डर पे नी ड्यूटी करी अभी तू जवान नी। वो कामयाबी ही के जिसमें देख्या कोई तूफान नी। वो मर्द ही कहाँ तै वो कामयाबी ही क्या जिसमें कोई देखा तूफान नहीं। वो कामयाबी क्या मिली तुझे जिसमें तूने कोई तूफान नहीं देखा, कोई तकलीफ नहीं देखी, वो तुझे ऐवे ही मिल गई कामयाबी। उस कामयाबी का तुझे मज़ा क्या है जब तूने वो पूरे सफ़र में कोई तूफान नहीं देखा? हार्ड लाइंस भाई, ढांडा भाई, हार्ड लाइंस। मेरे बिना रैप हरियाणवी। गंगा जी से नाहीं सुने मैं बिस्मिल्लाह खान नी। बॉर्डर पे नी ड्यूटी करी अभी तू जवान नी। वो कामयाबी ही के जिसमें देख्या कोई तूफान नी। वो मर्द ही कहाँ तै जिसकी देई हुई जुबान नी। जमीर छोड़ लोगां के ईमान बिके होए। कसम गीता की खावे हैं और बयान बिके होए। नेता धारा क्या बोलूं? ही के जिसमें देख्या कोई तूफान नी। वो मर्द ही कहाँ तै जिसकी देई हुई जुबान नी। जमीर छोड़ लोगां के ईमान बिके होए। कसम गीता की जमीर छोड़ लोगां के ईमान बिके होए। क्या बोलूं अब? जैसे कि लोगां के ईमान बिके होए। अभी फ़िलहाल जो वोट चोरी की बात वगैरह चालू है, या फिर वो लोग हमारे यहाँ के वोट वगैरह, कुछ पैसों में अपने वोट वगैरह बेच देते हैं, बिक देते हैं, उनके ईमान बिके हैं। गीता की खावे हैं और बयान बिके होए। नेता थारा चुण्या होया जिसका फोन आया थाने में, और दोष ला दो पुलिस के, जवान बिके होए। देख गौर तै झांक के, 1000 में कमाई थी और कपड़े लाख के। कैश कितना मिला है एक रेड में नेता के, सोने चांदी गेलां भरे घड़े कितने पाप के। तेरे बाप की गरीबी का इलाज ढूंढ भाई, जो सवाल कर सके वो आवाज ढूंढ भाई। मैं तो जीना नहीं चाहता, तन्ने मिले तो बताइए, एक कुआं सबका पानी वो समाज ढूंढ भाई। क्या? एक कुआं, एक कुआं। इलाज ढूंढ भाई, जो सवाल कर सके वो आवाज ढूंढ भाई। मैं तो जीना नहीं चाहता, तन्ने मिले तो बताइए, एक कुआं सबका पानी वो समाज ढूंढ भाई। एक कुआं सबका पानी वो समाज ढूंढ भाई। आज की डेट में भी भाई डिस्क्रिमिनेशन बहुत चलता है। और ढांडा भाई वही बताने की कोशिश कर रहे कि एक कुआं सबका पानी, ऐसा समाज ढूंढ भाई। रिस्पेक्ट भाई ढांडा भाई आपके लिए। रियलिटी बतानी चाहिए, रियलिटी बता रहे हैं ढांडा भाई। जो मीडिया को बतानी चाहिए वो ढांडा भाई काम कर रहे हैं। ढूंढ भाई। You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. तुम्हें आवाज़ उठानी पड़ेगी और कोई चॉइस नहीं है भाई तुम्हारे पास। अगर आज के डेट में तुम चुप रहे, तुमने आवाज़ नहीं उठाई, सैल्यूट ढांडा भाई, सैल्यूट, सैल्यूट आपको। होता, जिसको जिराफ कहे समझो वो ऊंट था। कलाकार नहीं होंदा मैं, सच्ची बैंक लूटदा। नेता जिसे जिराफ कहे समझो वो ऊंट था। डांडा भाई कहना चाह रहे कि नेता लोग जो, मतलब कि छोटी छोटी चीज़ें रहती है, वो बढ़ा चढ़ा कर बताते हैं। लाइक, अगर कोई नेता तुम्हें बताता है, "अरे देखो वहाँ पे ऐसा ऐसा हुआ, वैसा हुआ", वो बहुत एक्चुअली सही में एक छोटी चीज़ होती है। इसलिए डांडा भाई कहते हैं कि नेता जिससे तुम्हें जिराफ बताए, समझो वो ऊंट था। वो ऊंट जितनी बात जिराफ जैसा करके बताते हैं तुम लोगों को, बढ़ा चढ़ा कर बताते हैं और तुम आपस में झगड़े करवाते हैं। लूटदा आस्था। Raise your voice, bro. There is no alternative choice, bro. नेता जिसको जिराफ कहे समझो वो ऊंट था। कलाकार नहीं होंदा मैं, सच्ची बैंक लूटदा। आस्था के नाम पे पाखंड हो रहा इतना के यूथ का ही धर्म ते विश्वास जावे उठदा। बणा बणा पर्ची ये लावे साले अर्जी, प्राइवेट जेट लेके जावे जड़े मर्जी। पैसा है गरीब का वो इतना हो रहा कर्ज। डांडा भाई किसको लपेटे में ले लिया भाई, किसको लपेटे में ले लिया? यूथ का ही धर्म ते विश्वास जावे उठदा। बणा बणा पर्ची ये लावे साले अर्जी, प्राइवेट जेट लेके जावे जड़े उठदा। आस्था के नाम पे पाखंड हो रहा इतना के यूथ का ही धर्म ते विश्वास जावे उठदा। बणा बणा पर्ची ये लावे साले अर्जी, प्राइवेट जेट लेके जावे जड़े। आप समझ गए हो यहाँ पे किसकी बात चल रही है, मुझे बताने की जरूरत नहीं, आप समझ गए हो। मर्जी। पैसा है गरीब का वो इतना हो रहा कर्जी के आम आदमी की गांड सी नहीं पा रहा दर्जी। अन्नी दिया मजाक है, गरीब खा रे खाक, ढोंगी फूके उरे लाख। इनकी गलतियां भी माफ, जज मांग रे सबूत, रातों रात गवाह साफ। अबे गधे को नी बाप कह। जज मांग रे सबूत, गवाह रातों रात साफ। फिर से एक बार सुनते हैं। नी पा रहा दर्जी। अन्नी दिया मजाक है, गरीब खा रे खाक, ढोंगी फूके उरे लाख। इनकी गलतियां भी माफ, जज मांग रे सबूत, रातों रात गवाह साफ। अबे गधे को नी बाप कहते, आजकल गधे बाप। करूं सोच ने सकैन। अबे गधे को नहीं बाप कहते। ये लाइन समझानी पड़ेगी या आप समझदार हो, किसके लिए हो गई ये? गधे को नहीं बाप कहते। भाई, ये विवादित हो जाएगा, मैं तो ना कुछ कह रहा भाई। मैंने एक लाइन मिस कर दी। गरीब खा रे खाक, ढोंगी फूके उरे लाख। इनकी गलतियां भी माफ, जज मांग रे सबूत, रातों रात गवाह साफ। अबे गधे जज मांग रे सबूत, गवाह रातों रात साफ। बहुत बड़ी लाइन है भाई, बहुत बड़ी लाइन लिखी है डांडा भाई। को नी बाप कहते, आजकल गधे बाप। करूं सोच ने सकैन इनकी बिना बार कोड के। जिस रेस में दौड़ाना चाहो घोड़े नहीं उस दौड़ के। मन्ने ना दिखावे असले दे दिया करूं मोड़ के। रे मैं वो बच्चा नहीं जो लिखे पहला पन्ना छोड़ के। You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. बोली कोई उर्दू नहीं है, सुनने वाले बुद्धू नहीं। तू खुद का घर संभाल ले, ये यूथ इतनी फुद्दू नहीं। लोग उरे संस्कृति ने लिए फिर लिफाफे में, जवानी में कांड करके ज्ञान चोदे बुढ़ापे में, इंटरव्यू में बैठ के। जवानी में कांड करके ज्ञान पेले बुढ़ापे में। लाइंस डांडा भाई, लाइंस में क्या सोच के लिखा है यार। सुनने वाले बुद्धू नी, तू खुद का घर संभाल ले, ये यूथ इतनी फुद्दू नी। लोग उरे संस्कृति ने लिए फिर लिफाफे में, जवानी में कांड करके ज्ञान चोदे बुढ़ापे में, इंटरव्यू में बैठ के ये झांक देनी क्यों आपे में। चुप थे ये जब तक इनकी कला चली मुनाफे में। सिस्टम ते भिड़ जावे उरे इतनी इनमें हिम्मत नी। सवारियों पे लिमिट है, स्पीड की कोई लिमिट नी। नशा बिकता लाखों में, इंसान बोलो जुबा केसरी। नी क्यों आपे में। चुप थे ये जब तक इनकी कला चली मुनाफे में। सिस्टम ते भिड़ जावे उरे इतनी इनमें हिम्मत नी। सवारियों पे लिमिट है, स्पीड की कोई लिमिट नी। नशा बिकता लाखों में, इंसान की कोई कीमत नहीं है बंदा। नशा बिकता लाखों में, इंसान की कोई कीमत नहीं। डांडा भाई, क्या लिख रहे हो बा, क्या लिख रहे हो? दिल से रिस्पेक्ट भाई, दिल से रिस्पेक्ट। खावे बंदे नै खा चली मुनाफे में, सिस्टम तै भिड़ जावे उरे, इतनी इनमें हिम्मत नी। सवारियों पे लिमिट है, स्पीड की कोई लिमिट नी। नशा बिकता लाखों में, इंसान की कोई कीमत नी है। बंदा खावे बंदे नै, खांदी उरे दीमक नहीं। गेल के डबो द्या करै नाव या तूफानां के मैं, अपने ही घाले फिरै तीर ये कमानां के मैं। आजकल सियासत सीखै लोग माँ की कोख तै रै, भाई नै रै भाई मिलै जाके शमशानां के मैं। My thinking is superior, my knowledge is so positive. तू सिरे का हरामी बेटा, you should join politics. किस्मत आळ्यां नै मिलै है मौत आके जवानी में, के करना है ज्यादा जी के, die before 36. आवाज है ब्रूट, यहाँ टैलेंट बड़ा लुक नहीं। जेब में हो पैसा तो फिर दुनिया में दुख नहीं। पढ़ के आया हूँ सारे पैसा पड़ा जेब में तो जीवन में दुख नहीं। ताके जवानी में के करना है ज्यादा जी के, die before 36. आवाज है ब्रूट, यहाँ टैलेंट बड़ा लुक नहीं। जेब में हो पैसा तो फिर दुनिया में दुख नहीं। पढ़ के जेब में हो पैसा तो दुनिया में दुख नहीं। फैक्ट भाई, आजकल पैसा बेच रहा है सब कुछ भाई। तुम्हारे पास कितना पैसा है, उससे तुम्हारी पर्सनालिटी जज होगी, तुम्हें जज किया जाएगा तुम्हारे पास कितना पैसा है। टांडा भाई, क्या लिरिक्स लिखे भाई इस गाने में। मैं तो सोच रहा हूँ ये यूट्यूब पे रहेगा गाना कि नहीं रहेगा। फिलहाल मैं तो बहुत लेट रिएक्शन कर रहा हूँ। इतनी असली असली बातें शेयर की ढांडा भाई ने। अब तक ये मौजूद कैसे रहा गाना भाई यूट्यूब पे? रिस्पेक्ट भाई ढांडा भाई, आपके लिए रिस्पेक्ट। पढ़ के आया हूँ सारे धर्मों की पोथी, यहाँ नफरत सिखा रही है वो मिली मुझे बुक नहीं। You have to raise your voice, bro. There is पैसा तो फिर दुनिया में दुख नहीं। पढ़ के आया हूँ सारे धर्मों की पोथी, यहाँ नफरत सिखा रही है वो मिली मुझे बुक नहीं। You have to पढ़ के आया हूँ सारी धर्मा की पोथी, जो नफरत सिखाए ऐसी मिली मुझे बुक नहीं। ढांडा भाई बोल रहे हैं, मैं सब धर्मा की पोथी पढ़ के आया हूँ, पर ऐसी एक बुक नहीं मुझे मिली, ऐसी कोई एक किताब नहीं मिली जिसमें नफरत करना सिखाया हो। तो नफरत हमारे आजू बाजू में दिखती है, समाज में, दो समाजों में दिखती है। ये कौन फैला रहा है? ये कौन धर्म के ठेकेदार या कौन ये नेता लोग हैं जो आपस में हमें लड़ा रहे हैं? क्योंकि जो भी धर्मा की किताब है, मैंने पोथियाँ पढ़ी है, वो तो सब शांति का, इक्वालिटी का, इक्वालिटी की बात करते हैं। तो ये कौन लोग हैं जो हमें नफरत करना सिखा रहे हैं? You have to raise your voice, bro. जेब में हो पैसा तो फिर दुनिया में दुख नहीं। पढ़ के आया हूँ सारे धर्मों की पोथी, यहाँ नफरत सिखा रही है वो मिली मुझे बुक नहीं। You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. You listen Haryanvi rap, always remember this face. Nyoli wala this side, baby. Call me Godfather. क्या लिखा है? You have to raise your voice, bro. There is no alternative choice, bro. क्या एंडिंग किया है वीडियो का, क्या एंडिंग किया है ढांडा भाई, क्या एंडिंग किया है वीडियो का, क्या एंडिंग किया है वीडियो। मतलब तुम जितनी भी आवाज उठा लो, कितने भी टॉपिक बना लो, तुम कितना भी समझा लो, आखिरकार लोग 2 दिन तक सुनेंगे और फिर वो बात खत्म, वो टॉपिक खत्म। रिस्पेक्ट भाई, एंडिंग क्या की हो, एंडिंग क्या की हो भाई, दिल से रिस्पेक्ट, दिल से रिस्पेक्ट ढांडा भाई, क्या एंडिंग की है। लोग 2 दिन तक तुम्हारी बात सुनेंगे और फिर खत्म, सब खत्म, फिर से वही। मेरी फेवरेट लाइन इसमें से ये थी, कहाँ पे है वो? ही कहात है जिसकी देई हुई जुबानी। जमीर छोड़ लोगां के ईमान बिके होए। कसम गीता की खावे है और बयान बिके होए। नेता थारा चुण्या होया जिसका फोन आया थाने में, और दोष ला दो पुलिस के जवान बिके होए। देखो बिके होए, बिके होए। छोड़ लोगां के ईमान बिके होए। कसम गीता की खा लोकां के जमीर बिके होए, चोर लोकां के जमीर बिके होए। अभी हम भी देखते हैं यार कि हमारे यहाँ बहुत सारे कुछ ऐसे केसेस होते हैं जिन लोगों को न्याय नहीं मिल पाता, जब हम वोट करते हैं ना ब्रो, तो वो हम पैसे, कुछ लोग यार, हम नहीं, कुछ लोग हैं जो पैसे लेकर वोट करते हैं। यार, तुम इतने तो होशियार हो, इतने तो समझदार हो कि एक बंदा तुम्हें पैसे देकर तुम्हारा वोट मांग रहा है, जो बहुत वैल्यूएबल वोट है तुम्हारा, जो पैसे देकर तुम्हारा वोट मांग रहा है, तुम उसको पैसा दे रहे हो और वो वोट खरीद रहा है, तो तुम क्या एक्सपेक्ट कर रहे हो उस बंदे से कि कल नाज बना जाए, भगवान ऐसा ना करे, तुम्हारे साथ ऐसा कुछ गलत होता है तो वो तुम्हारा सपोर्ट करेगा? उसको कोई और पैसा देगा, "भाई, इसका आवाज दबा दो," तो पैसे के लिए वो आपका भी आवाज दबा देगा। डाटा पे क्या लिखे हो यार? तो इतनी समझदारी रखो भाइयों, जो तुम्हें पैसा देकर तुम्हारा वोट खरीद रहा है, वो पैसा लेके तुम्हारी आवाज भी दबा सकता है भाई। इतने होशियार बनो तुम लोग। यही तो हालत हुई है यार। तुम पैसा लेके वोट देते हो, फिर कुछ गलत हो जाता है, फिर इंडियन कॉन्स्टिट्यूशन को हम गालियाँ देते हैं, सिस्टम को गालियाँ देते हैं। भाई, तुमने ही तो वो बंदे को पैसा लेके, वोट देके बिठाया उस कुर्सी पे। क्या ही बोलूं यार, चलो, हम राजनीति में नहीं जाना है, हमारा काम है रिएक्शन देने का गाने पे। अगर कुछ लाइंस या कुछ डिटेल मिस कर दिया हो तो कमेंट में बताओ। और भाई लोग, जितने भी नए लोग हैं, सब्सक्राइब मारो भाई, सब्सक्राइब मारो। अपने को 10,000 सब्सक्राइबर्स जल्दी से जल्दी कंप्लीट करने हैं। सो भाई, सपोर्ट दिखाओ और भाई के चैनल को सब्सक्राइब करो। मिलते हैं नए रिएक्शन वीडियो के साथ।